पांच पाना रो हरि बीड़ो बणायो, भरी सभा में फिरवायो, इण बीड़ला ने कोई नहीं झेलियो। पछे हनुमान जी आगे, आ बालाजी महाराज आगे पधारिया, बोले, कांई काम पड़्यो? बोले, काम एक ही है, माता सीता रो पतो लगाणो। बालाजी महाराज बोले, माता सीता रो पतो लगाणो, क्योंकि बालाजी ने एक ऋषि को श्राप दियोड़ो कि आप अपने बल को भूल जाओगे, लेकिन कोई थारा में ऑटोमेटिक थारी महिमा करेला, महिमा रो गुणगान करेला, तो बालाजी में ऑटोमेटिक पाछो बळ आ जावेला। आ कृपा बालाजी महाराज में। ज्यूं बालाजी री महिमा करने लागा बालाजी, क्योंकि बालाजी कने चार पोस्ट आई। यार पोस्ट तो आदमी कने एक मिल गई तो पूरी गाड़ी रे धके 3 बाई 3 री प्लेट लगावे। यार बालाजी कने चार पोस्ट आई, सती, जती, सूर और संत, चार पद बालाजी ने मिल्योड़ा। फिर भी बालाजी चरणां में रहता। आज कठे राम जी री, लक्ष्मण जी री, सीता जी री फोटो देखोला ना, तो बालाजी री फोटो मिलेला बांके चरणां में। जोड़े उबेड़ा री फोटो। आपां तो कोई गुरु महाराज मिल गया, जोड़े उबन सेल्फी लेवां। बे चरणां में रहता जना आज मेरो नाम धरती माथे अमर है। नाम तो अमर आपां रो ही वे ही, लेकिन होळो होळो वे यार। हाँ, टेम लागेगा सा। आपां 40-50 रुपया में अमर वेणी चावां, कांच में कोनी वे। हाँ। नाम अमर करने वास्ते सब कुछ त्याग करनो पड़े। नरसी जी मेहता पूरी प्रॉपर्टी त्याग करी। 14 करोड़ की माया नरसी जी मेहता दान में दीवी। जण बांरो नाम अमर वियो, जण चार भुजा रो नाथ नानी बाई रे कांई भरियो, कांई भरियो? कितो? 56 करोड़ को मायरो भरियो, 14 चौक 56, चौगणी माया घाल दी साहब, चौगणी माया। आपां कांई त्याग करियो? कुत्ता ने रोटी पहली देवां, लारू भोंगली फेंकां, धुरे। क्यों थारो पट्टो लेर जावे हो? चूल्हा कनूं डायरेक्ट बाईपास सर्जरी। अरे बापड़ो कुत्तो बिना झोली को साधु है, एक टुकड़ो नाखर तू लारू पनिशमेंट देवे इने, हैं? यार लारू फेंकी ले, gift for you in your foot। ते की टांगां में, चाहिए तो ले ले। वाह भाई वाह, वाह दिराणी वाह। हाँ? क्या बात। यार कोई मंगता भिखारी ने दाणा घाले तो लारू गाळियां काढे। और कोई भिखारी आ जाए ना दरवाजा माथे, कई बायां री मैं मुंडो सुणियोड़ो, मैं खुद सुणियो। बिने दाणा घाली मुट्ठी। ए दाणा ही केमें घाली? अबे तो कटोरी नी घाले। कई जकी म्हारी दादी री उम्र ही बैठी, एने पूछो दाणा क्यों घालती, कोई मंगता ने दाणा क्यों घालती? आ चूल्हा में लिछमी लेवे बिने कांई केवे? कुड़चियो। भिखारी ने दाणा घालती कुड़चियो, इतो ऊंचो यूं। कांई ठा इर में को ट्रांसफर है, करंट आवे है। हाँ? इतनी भिंटी जे मतलब इन दाणा घाले, एक घरे आयोड़ा साधु ने, भिखारी है जी साधु। वो साधु अपने घरे कुछ जाणन आयो है, इने ऊपरों दाणा घाले। यार पछे बी कुड़ची ने धोवती। ओहो। यार पछे और, हाल तो दो बात और हुणावती। इतो मोटो कमावे जेड़ो अठे बळियो सुबह सुबह। दाणा घालिया, यार दो बात हुणाई, इरो मतलब अपनो दान दियोड़ो बेकार गयो। इसलिए दान देने के पीछे पछतावो मत करना। कई 500 रुपये देवे तो पछतावो करे। हैं, रात हामो हामो देगी। कांई ठा चारो लाई, कांई ठा पतरा नेकी, कांई ठा भाटा चढ़ाई, बापड़ी गायां खाई, नी खाई। हैं, रात में गांधी जी ने रोई बैठो बैठो। हाँ? और इतो हामनो करे, पेट में दिए क्यों आ? मैं मांडा ही जेबां थोड़ी कतरी है। देने वाले का नाम अमर होता है साहब। कई देवे जका तो पछतावो करे, कई नी देवे जका पछतावो करे, कई रुपया 10 देवे 12 महीना में एक रा, 12 महीना में एक होळी दे 10 रुपया री। यार खांदा में अंगोछो नाख्योड़ो गौशाला में रोजीना छोदरपणो करने डेली आए, थान में चारो ही कोनी, मैं की थू पड़ जिया। थू कत्ता दिया रे? बोले, पेल काल 10 की होळी म्हारी दियोड़ी, 10 रुपया में ठाण भरी जाएगा। एडरा लोग भी बैठा धरती में। जका देवे कम अर पंचायती जका करे, जको धंधो करे ना, बाने कोनी करण दे। बालाजी महाराज कने आ चीज कोनी, बालाजी महाराज कने शीतलता ही, शालीनता ही, जणे बालाजी आज एक पग रे माथे जार खड़ा विया, बोले, प्रभु रामचंद्र जी महाराज आदेश कराओ, मने कांई करणो है? बोले, आपने माता सीता रो पतो लगावणे जाणो। एक भड़ाकार में जाय माता सीता रो पतो लगा लियो। सजनो, बाने केवे भक्त, क्योंकि भक्त री कोई जात नहीं वे। भक्त बीज पलटे नहीं जो जुग जाए अनंत। अरे ऊंच नीच घर जन्म लेवे तो ही रेवे संत का, क्योंकि भक्त वे जको कदी दिखावो नहीं करया करे। जको माँ बाप री सेवा करे ना, वो ही एक मोटो भक्त है। जो माँ बाप री घर में सेवा करे, वो कदी बाजार में जार लोगां ने नी केवे कि मैं रात म्हारा बाजी ने ठंडा पाणी हिनान करायो, गुणगुणो करायो। सेवा करवाळो कदी बारे जार बखाण नी करेला। यार बारे जार हथाळियां ठोक बखाण करे ना, हमज लेणो मोटो चोर है बेटो, लोगां ने ही फोपलीला करे। कई लुगाई री आदत वे, कई भायां री आदत वे, जको घर में वे जकी चीज बारे जार बाजार में हाची मोटी तीन पांच कर परी ने ऊपण देई। राते म्हारे घर में इयां वियो, राते म्हारे घर में इयां वियो। घर की बात कभी बाहर मत कहना, क्योंकि एक बाई रे घरे कोई महाराज आया, अर महाराज बड़ा शीतल, बाई बहुत शीतल, गरीब परिवार की, छपरो छायोड़ो, चौमासा में छपरो चवे, महाराज ने रसोई दीवी। महाराज उण घर की दशा देखी, मन में विचार करियो रे, चौमासा में डोका पड़ जावे बिचारी के, लाइटां कोनी, चिमनी में अंधारा में दुख पावे, क्यों ना ई बच्ची ने भगवान की कृपा हो जावे तो। बी बाई रे घर में कुछ नहीं हो साहब, एक राबड़ी और एक हूकोड़ो होगरो। संतां ने वो होगरो आगरो कर दियो और बा राबड़ी जिमाई। संत कह्यो, बेटा, थारी प्रसाद जीमण में बहुत बड़ो प्रेम रे मैं मोहित वेगो हूं। ए बेटा, पाणी को लोटो ला। अब चलू करिया पछे लोटो मंगायो, क्यों मंगायो? चलू करिया पछे एक लोटो मंगायो, लोटा ने महाराज हाथ में ले परो न कियो, बेटा, ओ लोटो पाछो ले जा र छपरा माथे ढोळ देतो। सजनो, बा बाई तो महाराज रो कहणो करियो, क्यों बा तो गुरुमुखी ही, लियो लोटो अर खड़ी खड़ी छपरा माथे ऊंधायो, ज्यूं छपरा मूं पाणी रा छांटा पड़िया। सजनो, बे पाणी का छांटा नहीं हा, 1.25 लाख रा हीरा मोती हा, हीरा मोती। क्यों भाव में पागल वेगी जणे बीने भगवान पाणी का हीरा मोती बरसाया। अबे साहब, गरीब आदमी रे घर में नवो चांदणो वे जणे आड़ोसी पाड़ोसी यूं आंख्यां काढ़े, अरे बेटा रे घर में साइकिल ही कोनी, आज बुलेरो, आज स्कॉर्पियो। रोजीना नवी नवी गाड़ियां आवण लागी। आड़ोसी पाड़ोसी विचार करे, रोजीना तो कागला भिंडी माथे कोकाड़ा करता ना, आज बेटा रे घरे नवी नवी काळा काचा आळी। वे सके ईरे कोई खुल जा सिम सिम लॉटरी लागी है। एक पड़ोस में कोई काकी रहती जिने हगळा गांव का काकी कहता, ए काकी, बूढ़ो ठाडो 80-90 साल रो, सब इने काकी कहता, ऑलराउंडर काकी। बी काकी रे पेट में बा माया माई कोनी, मन में विचार करियो, ईरे घर में होरे कियां होगी, छपरा री जगह बंगलो बणी जाए। बा काकी जाइन के, हे ओ भाभी जी, काले पीरूं थारे छपरा रा डोका नीचा पड़ता, अन आज थारे घर मुंडा की स्कॉर्पियो न बुलेरा न फॉर्च्यूनर पड़ी है, कांई बात हुई है, थारे कोई लॉटरी लागी है कांई? सजनो, बा लुगाई गुरुमुखी ही, आपरी पेट री बात धकली ने कह दी, क्यों पेट में पाप हो कोनी जणे ज्यूं कह दी कि म्हारे घरे महाराज आया, बांने राबड़ी रो होगरो जिमायो, अर बे महाराज चलू करिया पछे जातोड़ा पाणी रो लोटो छपरा माथे म्हारे कनूं ढोळायो, उण दिन म्हारे हिंडो हालियो जको। महिंद्रा, टोयोटा रे, ए कांई एजेंसी वाळा टेलीफोन करे, फोर्ड आळा ने, एस्कॉर्ट आळा ने, चाहिए जित्ती गाड़ी ली जाती। बा काकी, गांव काकी, काकी कियो, हो, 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 महाराज थारे कनूं लोटो ढोळायो, मैं तो महाराज ने घरे बुलाइन पूरो भांडो ही ढोळाऊं। जो म्हारे लगाऊं L&T, JCB। अब भाई महाराज री बाटां नाळे एड़ो कोई महाराज म्हारे आईगो वे तो आ तो लोटो ढोळायो, लोटा में माया थोड़ी री, मैं ढोळाऊं पूरो भांडो स्टील वाळो, छोरी डाइज आळो। अरे हाँ, टैंकर समझ लियो। अब बा काकी घर के बारे बैठ गई, दूजे दिन महाराज री बाटां नाळे कोई साधु आवे तो उस दिन संत तो गामे आया कोनी। अर वो आईगो गांव रे बारला पाड़े, वो डेरा नाख्योड़ो वे नी, गिरिये ते चोळो फेर्योड़ो, माथे भारत रा अमेरिका रा नक्शा मंड्योड़ा, तीखी टोपी न खाक में झोळी घाल्योड़ी वो काळबेलियो। अब कांई ठा किसो ही वे। ओ लांबो लांबो गिरियो तई कुर्तो फेर्योड़ो, बा काकी के, ओ बाबूजी, ही जाओ? बोले, झोळी फेरण जाऊं, पहली झोळी म्हारा आळी। वो भगवा कलर रो कुर्तो देखियो और काकी तो महाराज ने बुला लिया। अरे बाबूजी, म्हारे घरे रसोई जीमणी पड़ी थाने। वो जोगी मन में विचार करियो, रसोई रो केवे, मने देखे जणे लुगायां मांयनूं आडा देवे, अर आज मनवार करे तो दाळ में काळो है। वे सके बवणी हकरी हुजे। अबे बाबूजी ने लेगा घरे ने काकी तो मैं गी रसोई रे मांयने, बढ़िया लियो गंवां रो आटो आधो किलो लियो, गाय रो घी, अन महाराज रे बढ़िया कंवळो कंवळो। कांई लड़ो लड़ो रगड़नो हरू करियो ने कह बैठो बा घी री, अन बी आटा री बा बान बी भाई रे नाक ताई पूगी ने भाई बैठो बैठो बा हीरा री सुगंध आवे तो बैठो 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 खुशबू लेवे, क्यों बे तो बाप दादा जिंदगी में हीरो खायोड़ा कोनी, बे तो कांकड़ में रियोड़ा। भाई मन में विचार करियो रे हलवो ताजो करड़ो, कणे मुंडा के लावे ने कणे बट काढूं। अब वो हलवो लाई थाळी में पुरसियो, अरे भाई तो टिक्यो सा, फर्जी बोट नेकणा हरू करिया, मोटा मोटा कवा लिया, कांई ठा पोल खुल गई तो 15 मिनट में थाळी साफ। कियो बाई चलू करा, बाई तो चलू कराई परी, भांडो लिया ही कने। भांडो लार मेल दियो। अरे कणी तो हाळ में जावे, कणी तिबारा में जावे, कणी चौक में जावे, कणी रसोई में जावे, बाई फुल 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 फिरे यूं। लाडनूं रे मेळा में फिरे ज्यूं। वो भाई केवे है बाई, लुगायां तो मैं ही घणी देखी, रोटी जिमावे जणे कने बेवे बाजोट के। तू परबतसर मेळा में हांडियो फिरे ज्यूं नावती घणी फिरे। कांई पगां में भंवरी लागोड़ी है? बा बाई के भंवरी कोनी लागोड़ी। अब थे रोटी जीम ली पछे भांडो कूड़ो छतरा माथे, छपरा माथे, जण मैं देखूं छांटो पड़ोसियां रे नी जातो रेवे। वो भाई के छांटा रो मतलब कांई वियो? बोले, बाबूजी, 3 दिन पहली एक महाराज आया पड़ोस वाळा घर में, जातोड़ा लोटो कूड़ियो छपरा माथे जो हीरा पन्ना बरसिया, बा लखपतण वेगी। मारे पूरो भांडो कूड़नो बाबूजी। जो मैं देखूं, होरा ही घर में ही रेवण दीजो, पड़ोसियां ने छांटो मत जावण दीजो, बे ही कठी होरा हुजेला। वो तो खाक में झोळी घाल परी वीर वियो, गेट माथे जाय, अरे बाबूजी, कांई भांडो कूड़ो कोनी, हीरा मोती बरसावो। खाक में लाठी घाल्योड़ो ने भाई केवे, बाया, बो तो ही सती, बा लुगाई ही ना बा, बा तो सती लुगाई ही। फेर बीरे घर आयो जको जती। बे महापुरुष जका लोटा कूड़िया ना, बे वचन सिद्धि पुरुष हा जणा मेरा हाथ रा हीरा मोती बणिया। बो तो ही जती, बा तो ही सती न बो हो जती। अये थू है बेस्या न मैं हूँ भांड। हाका मत करजे, भाटा पड़ला रांड, दोनां रा माथा फूटेला। अठे लोडा पड़ना बाकी रिया, मारे कने हीरा मोती होता तो हूँ कांकड़ में प्लॉट काढ लेतो। गेली राधा, मैं ही अठे बुलेरो हूँ भीख मांगण आवतो, कांकड़ में को फिरतो है। हाँ, जिरी भावना पवित्र वे ना, बींके हीरा मोती बरस्या करे भाई। बोले भक्त वत्सल भगवान की। तो बालाजी री भावना देखो आप, एक छलांग में लंका गया, एक छलांग में पाछा आया। माता सीता ने कह्यो, माँ, मने भूख लागी। माता सीता कह्यो, रे बेटा, जमी माथे पड़ियो जको फळ जीम लेवो ना, तोड़न मत जीम लियो। अब जमी माथे पड़िया जका सब फळ हा जका काणा, जिनावरां का खायोड़ा। बालाजी महाराज तो आपरे पूंछड़ा हूँ साहब नरेगा में चले जो जेसीबी चलाणी हरू करी जको जड़ां तो ऊंची। या रूंखड़ो, ए फळ जमी माथे पड़िया, पूरा बगीचा को सत्यानाश कर दियो। अब खबर राजा रावण कने गई। राजा रावण के, कुण है? बोले, रामजी री सेना में एक ऐसो भक्त आयो है, ऐसो वानर आयो है। ए रावण ने टेंशन पड़ गयो, क्यों रे, हाल तो एक सैंपल आयो जको ई आ हालत कर दी है। यार पूरी बटालियन आयगी जणे AK-40, हैं? यार RR Jat रेजिमेंट दोनों भेळी वेन आयगी तो, यार पछे आसाम राइफल रो तो कहणो ही कांई, हैं? क्या बात, क्या बात। एक फौजी आयो, एक सूबेदार साहब आया जको हालत करी है, पूरा बगीचा रो सत्यानाश कर दियो है। यार पूरी यूनिट आयगी जणे पछे लारे रहणो ही कोनी। तो बालाजी महाराज ने आ कृपा रामचंद्र जी महाराज री दियोड़ी। और वो काम बालाजी महाराज पहलो करियो, दूजो काम बालाजी महाराज करियो। 500 रुपये कैलाश चंद जी व्यास गांव मकराणा वाळा री तरफ सूं गोदान में सप्रेम भेंट। 100 रुपये बालाजी खुणखुणा, 200 रुपये मारवाड़ फिल्म्स बाड़मेर, 100 रुपया सुरेंद्र जी खुणखुणा, भोपो जी का वास, 500 रुपया सुरेश जी दूजासर, SR YouTube channel. 1100 रुपये चौधरी फ्रम तोशीना आपकी ओर से गौ भक्ति में दिए, बहुत बहुत धन्यवाद चौधरी फ्रम। वाह जी वाह। दादू दुनिया बावळी, दादू दुनिया बावळी, सोच करे नर गैली, और देवे ज्याने राम जी पाछा दे दिन उगाऊं, दिन उगाऊं पहली। हाँ जी, बहुत बहुत धन्यवाद। 500 रुपये श्रीमान रूपाराम जी विश्नोई, गांव खारा, फलोदी, फौजी साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। 3 फरवरी को आपके पड़ोस में आ रहे हैं हम, गांव भोजासर में। बहुत बड़ा विशाल जागरण है, आप वहीं मिलेंगे, मुझे पक्का विश्वास है। दिनेश जी विश्नोई नोकड़ा, फलोदी, फौजी साहब, 500 रुपये, 500 रुपये सूबेदार तुलछाराम जी विश्नोई, मानेवड़ा, फलोदी, फौजी साहब, 500 रुपये सूबेदार साहब पप्पूराम जी विश्नोई, पली, लोहावट, पली, नौसर के पास में पली। हाँ, वाह जी वाह। 500 रुपये सुरजाराम जी विश्नोई लोहावट, फौजी साहब फलोदी जोधपुर, जोरदार तालियों से स्वागत। सभी गुरु भक्तों को नून प्रणाम। जय हो, जय हो, कृष्णाराम जी विश्नोई साहब की जय हो। फिर मिलेंगे 3 फरवरी को आप। अमर शहीद शैतान राम जी विश्नोई गौशाला, जय हो, जय हो, फौजी साहब की जय हो। गांव नांदड़, तहसील पीपाड़, जिला जोधपुर। ऊपरा जो, ऊपरा जो होता है। हाल मुकाम नांदड़ी, क्या बात, क्या बात। क्या बात। वाह जी वाह, कृपा कर दे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद साहब, बहुत बहुत धन्यवाद। आज तो बहुत बहुत महान स्मृतियों के मुझे दर्शन करने का अवसर मिल रहा है। वाह जी बुढ़ाने जी, क्या बात है, क्या बात है। तो म्हारे फौजी साहब नाचिया कोनी, हाल तो अब वैराग तो अब आई है। ए तो रोम रोम खड़ो हुए, अबार देखो घूमर घालेला है। लोग तो आडे दिन नाचे, दियाळी रे अमास रे दिन शाम रे नाचिया करे, जागण हरू वेते जिंदा साहब रे। अबे रजाई फेंकन आवेला, अबे देखजो थे। संजीवनी बूटी लावण वास्ते गया। तो जिण समय बालाजी महाराज संजीवनी बूटी लावणे जावे, उण समय बालाजी महाराज पाछो मोड़ो कर देवे, तो उण समय रामचंद्र जी महाराज बालाजी महाराज ने याद करने लागा। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र भगवान की, ओम विष्णु भगवान की जय हो। बीके साउंड छोटी खाटू 100 रुपया, 100 रुपया मुकेश जी प्रजापत टांकला, 100 रुपया पेंटर लोकेश मनानी। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। ओ श्री राम बुलाते हैं तुझे, भगवान बुलाते हैं तुझे, भगवान बुलाते हैं। 200 रुपये नगाराम जी कड़वासरा, कुड़ोली क्रशर, आपरी तरफ सूं गौ माता के भेंट। कोई बात नहीं। हो श्री राम बुलाते हैं तुझे, भगवान बुलाते हैं। आ लौट के आजा हनुमान, तुझे श्री राम बुलाते हैं। हाँ, लौट के आजा हनुमान, तुझे भगवान बुलाते हैं। ओ कहे पवन सुत लाने संजीवन, अभी तक क्यों नहीं आए? ए जी कहे पवन सुत लाने संजीवन, अभी तक क्यों नहीं आए? ए जी सेनापति सुग्रीव पुकारे, सभी वानर कुमलाए। ओ सेनापति सुग्रीव पुकारे, सभी वानर कुमलाए, सभी लोग भए सुनसान, तुझे श्री राम बुलाते हैं। हाँ, लौट के आवो हनुमान, तुझे भगवान बुलाते हैं। कभी बिलखते, कभी तड़पते, झुर झुर के प्रभु रोते। ए आए लखन तुम अपनी माँ के बेटे हो इकलौते। आए लखन तुम अपनी माँ के बेटे हो इकलौते। भाई रुदन करे हैं भगवान, तुझे श्री मेहरबान बुलाते हैं। ए जी प्राप्त भई सभी लेसर जीवन, भए सेना में आए हो। झूमर लाली धन बजरंगी, झूमर लाली धन बजरंगी, लक्ष्मण प्राण बचाए। कोई जाग उठा बलवान, तुझे श्री राम बुलाते हैं। हाँ, लौट के आवो हनुमान, तुझे श्री राम बुलाते हैं। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। बोलो सियापति रामचंद्र भगवान की। बोलो सालासर।